आज्ञा ता शब्द हेबो शिवंकरु बहला ता शब्द आर पार्वतींकर लास्य नृत्य बहला ल शब्द होय हो भाई हटालु हे तबे ठीक जगह में पूजी ना पारी आज्ञा जेते बड़े भगवान शिव तांडव नृत्य कले ता शब्द बहला किंतु तुही हाथ न मारी लागे तालो ना होई कि ताली ना होई भगवान गुटे हाथ उठै जो एवं माता पार्वती गुटे हाथ उठै जो यारे ता अरे अरे लो कि तुही जते बड़े बाजी छे से समय उत्पत्ति के तालो हमर भाई कहले जे अद्वैतन कर बाबरे गुटे कोसा था बासन रु हमर मंदरा हला भूल से जगह रे शिवंकर गुटे ठाकुरी झड़ी पड़ी छे से ठाकुरी रु ए चाप ताଳ कंसार पितल उत्पत्ति तो हेबो किंतु आर गुटे श्लोक अछि गीत प्रधानम प्रबोधन्ति नाट्यम वाद्य प्रधानम प्रबोधन्ति नृत्यम नृत्य प्रधानम प्रबोधन्ति तालम ताले तस्मै प्रणमामि नित्यम गीत वाद्य नृत्यर समता को ताल कहा जाए तो बाबू आसवा विषय को कान गान हां हां तो विषय बुझू याद आमर भाई माने देखो यंग यंग पिला माने इमाने मन इच्छा छे जे से जे रामायण रो कथा चाली छे से कथा सुनबार लागि सुंदर कथा भाई जेते बेले के हमर भाई जटायु बाबू रे आर दशरथ मित्र मित्र थिले ए बाबू मुइनो प्रमाण देनी प्रकृति रे राम होइथिले जटायु कर पुत्र राम वनवास जीवन लागि दाई होइछन जटायु की परि भावरे बुझावा के प्रमाण सुनो भाई जटायु और दशरथ मित्र मित्र नुहे रामर बुआ होइछे जटायु प्रमाण बड़बाई न ए फिरे बिना मानबो अरे सुनिबो पंडित जन धीरे दशरथ स्वर पाइले जे बाबूरे अयोध्या के शनि दशा पड़ी छे दशरथ काने गले इंद्र निके गले अनावृष्टि है जे वर्षा न हबार इंद्र बोले हे दशरथ आज अयोध्या रे शनि दशा पड़ी के सेति लागि वृष्टि न हबार तापरे बाबूरे दशरथ काने गले ए बिरे अरे दशरथ छुटी गले शनि पासे किंतु जेते बेले शनिश्चरंकर तेजरु आज दशरथंकर रथ छिड़ी जाइछे दशरथर दलके पडुचन ई समय जटायु पक्षी देखि छे जे किए जने आकाश मार्ग दलके खसी पडुछ तापरे कान करि के ए बिरे अरे आते गमन रे जटायु जे जानो आगमे गमन रे जटायु जे जानो आते गमन रे जटायु जे जानो आबे गमन रे जटायु जे जानो अरे उड़ी गोला आकाश को उड़ी गोला आकाश को उड़ी गोला आकाश को उड़ी गोला आकाश को राजा दशरथ मूर्छित हे कि तोलू पर के बाबर ऊपर तल के पडुछन निजर डेरा रे आश्रय देकरी आज तल के आनी छे पानी देई छे जेते बेले चेता पाइछन हे पक्षीवर मोर एते तम उपकार कलो मते बर माग बोली छ से समय बाबरे आजी बर मागी जन जटायु का बोली गिरी आ बोले कुंभजेष्ठ पुत्र कुंभजेष्ठ पुत्र कुंभजेष्ठ पुत्र हरिव प्रधान हरिव प्रधान हरिव प्रधान हरिव प्रधान तुमर जदी जदी वो हेबा बड़ बड़ के मते तुमे दान करबो ए बाबरे अरे सत्य करो एबे राजा ओ सत्य करो एबे राजा सत्य करो एबे राजा ओ सत्य करो एबे राजा बाबू जेते बेले पुत्रेष्टि यज्ञ होइछे चारि पुत्र जन्म होइछन राजा दशरथ ए कथा के पाथि देले जे जटायु मते
ମାଗିଥିଲା ମନେ ଦେଲେ ଜଟାଇ ଶୁଣ କହିଛି ହେ ଦଶରଥ ତୁମେ 10 ଦିଗ ପାଳକେ ସାକ୍ଷୀ ରଖିକିରି ବାବୁରେ କ୍ରିୟା କରିଦିଲ ମତେ ପୁଅ ଦେବ ବୋଲିକିରି ଆଜି ତୁମେ ଭୁଲିଗଲ ଯଦି ସ୍ୱର୍ଗ ବାବୁରେ ସୂର୍ଯ୍ୟ ଚନ୍ଦ୍ର ସତ୍ୟ ହେଇଥିବା 10 ଦିଗ ପାଳ ସତ୍ୟ ହେଇଥିବେ ମୁଇଁ ମଲା ବେଳକେ ଆରେ ମୁହିଁ ମଲା ବେଳେ হরি যে পুত্র জ্যেষ্ঠ পুত্র হরি যে পুত্র তোমার জ্যেষ্ঠ পুত্র ঠিক আছে সে ভাই মোর বলে কি আসলে গান কইমি মানে সে আসলে গান সে বসলে কইমি না হ্যাঁ হ্যাঁ আগে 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 যেহেতু তুমি মতে কথা দেইছিল আজি তোমার পুওকে মতে নেবি যদি সূর্য চন্দ্র আচজাত হইবে 10 দিগ পাড়বাকে সত্য হইবা হে রাজা মুই যেতেবেলে মরমি সে যেহেতু রাম হচ্ছে মোর পুও তুমি মতে না দেল মুই মলা বেলকে তোমার মুখরে খড়ে মলা বেলকে পাইলে দিয়ে মুই মলা বেলকে আরে মো মুখরে জল প্রদান করিও যেহেতু কথা দেইছিলে সে হিসাবে বাবরে রামঙ্কর উপরে অধিকার ଥିଲା জটায়ুঙ্কর তেণু করি পুরাণ প্রমাণ দউছে তেণু করি মুখাগ্নি দেইছিলে রাম তাকে জটায়ুকে মলা বেলকি উত্তরে পানি দেইছিলে এটা গলা তারপরে গলা শুনুন আজ্ঞা আজ্ঞা পরে পত্রিকন যে রাজা দশরথ তো মানে পুত্র সন্তান না হতে সে পুত্রিক থিলে পুত্র হেলা কেমনে করি ইটা ফের গামা কে না গামা কে কহু শ্রবণ কুমার কথা ফের গামা লাগি পড়বা মুলকে ফের পতকে খুঁজি মাগিনি তো বাবু তারপরে আমি রাম হনুমানের ভেট কথা কম আমার ভাই মতে প্রশ্ন করে দিলে যে ঋষ্যমুখ পর্বতকে বাড়ি খেয়ে দিলে এ বিরে বিরা মানে রে মু জানিথিলি কি কালিয়া দগাদার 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 মু জানিথিলি কি আমার ভাই কলে বালি ঋষ্যমুখ পর্বতকে কাই কাই যাই না পারে সুগ্রীব তার পাত্র মন্ত্রী হনুমান সেই জায়গায় লুকি দিলি আরে হইছে আরে উপরে মধু তাহার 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 মোর ভাই উপরে উপরে মিঠা হেলে ভিতরটা তার ভিতরে জহর মু জানি দিলি কালিয়া দগাদার মু জানি দিলি কালিয়া দগাদার কালিয়া দগাদার মু জানি দিলি কি সবাই মোর পণ্ডিত মণ্ডলী দেইবারে মন পড়ল কালিয়া দগাদার মু জানি দিলি কি কালিয়া দগাদার মু জানি দিলি কি কালিয়া দগাদার মু জানি দিলি কি আমার আজ্ঞা জনে কিছু পুরস্কার দেইছ আমি কান আশীর্বাদ দেবা আজ্ঞা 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 আইলা সুন্দর কথা আজ্ঞা আজ্ঞা ঠিক কথা কইলি মঞ্জিরু গছ কি গছরু মঞ্জি অন্ডারু কুকুড়া কে কুকুড়ারু অন্ডা বড় বড়িয়া কথা তো ঠিক আছে আজ্ঞা করে আশীর্বাদ আমার উপরে থাও ভগবান আজ্ঞা করে দীর্ঘায়ু করে থাও ঠিক আছে সুন্দর কথা তো ঋষ্যমুখ পর্বতকে মোর ভাইর কথা পছে কহলা আজ্ঞা মোর কথা দিয়ে আলোচনা করবা নাই মোর ভাই আইলে আমার আজ্ঞা কইলে টিকে কুহা বুলা টিকে না হবা আজ্ঞা গুটে গোরা দি ফির ছাড়ি গিয়ে পলালা আর তালি কেন ঠিকাস করবা না করে নাই মিসক্রেজ হই যাবা নাই তো আজ্ঞা প্রশ্ন করি জন গছরু মঞ্জি
मंजीरू गछ ना मंजीरू गछ हेबो सुनो पहला काणा हेतिला हमें जहा जानमा आज्ञा हमें तो एते बड़ भूष पंडित नुहे गुरु मानकर आशीर्वाद हमें जहा जानिछु तालोचना करमा हेतिला काणा ए बिरे अरे शून्य शून्य महा शून्य हो सुजने शून्य मध्य निरंजन आहा शून्य मध्य निरंजन आहा शून्य मध्य निरंजन अरे नथिला जे चंद्र नथिला जे सूर्य नथिले तारका गण नथिले जे चंद्र नथिला जे सूर्य नथिले तारका गण ब्रह्मांड शून्य होइतिला प्रलय जड़े बुड़ी रहितिला एका कल्प बटमूल रे भगवान निराकार निरंजन एक परम ब्रह्म भाव शयन करिथि ए बिरे आहा शून्य शून्य महा शून्य सुजने शून्य मध्य निरंजन आहा शून्य मध्य निरंजन आहा शून्य मध्य निरंजन आहा शून्य मध्य निरंजन नथिले जे चंद्र नथिले जे सूर्य नथिले तारका गण नथिले जे चंद्र नथिले जे सूर्य नथिले तारका गण आर काने थिला ए बिले अरे नथिला दिवस नथिला रजनी नथिले जे महीधर आहा नथिले जे मधीधर आहा नथिले जे मधीधर आहा नथिले जे मधीधर अरे नथिला पवन नथिला अनल नथिला सप्त सागर नथिला अनल नथिला अनल नथिला पवन जाग आज्ञा दुनिया रे केते बेले किछि न थाई एका भगवान थिले निराकार निरंजन परम ब्रह्म तो बाबू आज्ञा हटा ना हुए तो बाबू ठीक कहले आज्ञा जे कर्म ही भगवान आज्ञा बोले कर्मटा बीज ठीक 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 तार सब बीजरू बचो सब कथा है तो जदी आज्ञा कर्मटा भगवान हला निराकार का भगवान है निराकार मध्य भगवान निराकार मध्य ब्रह्म कर्म मध्य ब्रह्म सत्य होय ब्रह्म हां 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 ठीक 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 तो भगवान काणे बोले निराकार साकार हेबे भगवान केना करे ए ब्रह्मांड मोर गर्भे होई ब्रह्म रूप होई ब्रह्म रूपे होई होइली ब्रह्म रूप होई होइली ब्रह्म रूप होई होइली ब्रह्म रूप होई ई ब्रह्मांड के भगवान निजर गर्भ रे थइले तू गर्भ रु धारण करी करी तापर ब्रह्मांड के जन्म देले तिनि धार कले अर्थ काना बीज हला बीज परे गछ हला ब्रह्म विष्णु महेश्वर आगे जेटा कहिचन बीज heiche बाबू रे सप्त रजतम तापर ब्रह्मा विष्णु महेश्वर जातो हेकरी सारा ब्रह्मांड के तैयार करी एक कथा आज्ञा तो पिंड ब्रह्मांड एकमत ताहा जानती पंडित सुपंडित ए बाबू आबा गुटे सम्बलपुरी केना